ले भाई, जरो दिन एतवार का और आँख भी पूछ पूछ के खुल्या करै फिर अपनी, उठां के ना उठां, उठां के ना उठां। आज दिन संडे का था, अपना जाणा दुकान पर लेट, तो काम सा थोड़ा बहुत करां। अब दुकान पर कह रहे थे, बाबू आप लेट आऊँगा 11 बजे तक। छोटा भाई का जन्मदिन था आज, इसतै भी हैप्पी बर्थडे बोल्या, सवेरे बैठक नहीं आया। अरे देख मेरा बेटा सवेरे उठ दे, पापा ले चाबी बाइक लेके बगैर बग जा, दुकान पर बग जा। मैं बेटे के करांगे, इब्बे तो टाइम बहुत पड़्या, मखा दे दे लिया मखा। और पापा जाणा था बाहर, पापा अपना नहा धो करे रेडी, रोटी राटी खाण लग गया। आज को बाहर कैथल जाणा था पापा ने, तो जरूरी काम सा था थोड़ा। मैं तो मैं जाए ठीक है, इतवार का दिन मखा सारे वेले हो इसका कने। आप बाहर लिकड़े, अपना कंबल की पूरी खेच बुक्कड़ मार के रज कने। ठंड लग रही है, बस के करां, नासां चलदी रहे सारा दिन, फर फर करते रहे इसका कने। पर ना कहीं मांगे नहीं प्लाट में, मां लग रही है मैसां नै बाहर बांधण वास्ते। मैस नहीं हमारी गाय की देख, पर ना पड़ोसियां की गाय बंध रही है, थोड़ा मकान बनाने लग रहे हैं ना इस करके ना, तो हमारा पकड़ा बांधे आजकल में। बाहर वो बांध का नहीं देंदे, मेरा बेटा लिया देख। और इसके के काम है, देख, मुंह में तो निप्पल नहीं छूटने लग रही छोरे की इसकी, और लकड़ी का ऊपर क्रॉस करने लग रहा है यो। मैं बेटे रुक जा, को बाद में घर आने लग रहे, वापसी घर चलांगे, चल मखा। घर आ गया ना, पापा ने गाने लगा, गाने लगा, नाचने लगे। फिर मैं, मेरा बेटा, मेरा भाई वाला छोटा छोरा देखियो, लवी, हम सारे इकट्ठे नाचे। एक दिन इतवार का होया जिस दिन संतुष्टि जी पड़ा बंदे का शरीर में, नहीं तो बाकी दिन तो टेंशन में लिकड़ जाए भाई, दुकान पर काम के धंधे के नौकर करके नहीं, मैं के करना पड़ा, मजबूरी हमारी। अपना नहा धो के रेडी, या अपनी बर्थडे बॉय आ गया, देख बाहर लिकड़ गया। मैं चल चला दुकान पर, ना मैं जाता हूँ जा। अपन चल पड़े दुकान कानी, नहा धो के अपना मारी मोटरसाइकिल की। 11 बज गए दुकान पर जान जाते, काम ही नहीं फुर्सत मिलती। मैं पहुँच जाएंगे आराम आराम तै, लटक पटक कमर गई थी मखा, के करा जाना तो पड़ेगा मखा। बस जी नहीं करता दुकान पर जाने का, इस करके फिर के हो रहा था जी। एक दिन जिस दिन का राजी लगते लग जाए बस। मार्केट देखा, मार्केट अपने लोग बंदे पड़ी है, दुकान पहुँचे लेट, सारे दुकान वाले भी लेट चल रहे थे आज तो। जाकर सफाई भी कराई, डिस्प्ले सजाई, अपना जोड़ी जाड़ी लाई, डिस्प्ले लानी जरूरी है, जो दिखता है वही बिकता है दुकान के अंदर, वो काम हो रहा है आजकल, इस करके ना। देख डिस्प्ले सजाई अपना कितनी सोहनी लगे। आज हमारा तरुण मेहता छुट्टी पर था, तो दूध की ड्यूटी मेरी ला रही थी ना, फिर दूध लेके आए, मतलब दूध दाध ले आऊँ आज घर में, चाय भी पीनी है। चाय चू पी के ना, दो तीन जूते वाइट कलर के हों जो बाहर डिस्प्ले लगाऊँ तो मैले हो जाए, पर बना डिस्प्ले पे ना लगाने वास्ते लेमिनेशन करनी पड़ा है। अब लेमिनेशन करी फिर इसके ऊपर वाइट जूते पे। ये भी बहुत औखा ही काम है, साला मड़ी सी भी गर्म हो जगह लग जाए ना या, तो फिर पंगा ही छेड़ दे अठा कने। इसके ऊपर बचा बचा करनी पड़ा है। इतनी देर में APL का माल आ गया, गर्मियों का माल आना स्टार्ट भी हो गया। चप्पलां चुप्पलां देख ले मार्केट के अंदर, देख ले इस तरह काम हो रहा है आजकल तो। इतनी देर में टेलर का फोन आ गया, घर भाई ने कहा, "तेरे पापा के कपड़े सिम रहे हैं, आज बूढ़ा के कुर्ता पजामा सिमवाए थे, तो वो लेके जाने थे घर।" लेके घर पहुँचे तो ये देख भाई साहब नहा नू के तैयार खड़े हैं, पापा मैं तो नहा धो लिया, मैं बेटी शाबाश, चल रोटी लेके आओ, रोटी लेके आया। आज मैं घर बनाई हमारा बाजरा की खिचड़ी। आज इस सारे भाई का नंद आया, जिस दिन खिचड़ी खानी हो ना, अपना घर आज प्रोग्राम है। दोपहर ना लिकड़े मगर दुकान करनी, रोटी राटी खा के ना, और पुराना क्रिकेट खेलने आए रहे थोड़े, बस क्रिकेट खेले बहुत टाइम हो गया, घणा टाइम हो गया, अच्छी ज्यादा ना था हमने पता ही नहीं, जिस दिन काम धंधे बढ़िया ना, क्रिकेट तो भूले गए, लगा चलो पाँच पाँच दुकान अपना काम धंधा करा थोड़ा, फिर चाय की तैयारी करी, चाय ने तो आँख नहीं खुलती। आज जाना दुकान पर करा जल्दी, मैं कटिंग कुटिंग कराऊंगी सैलून में जाकर। भाई और तो मिले, भाई क्या हाल है, किस तरह मखा, हमारी कटिंग कुटिंग कर दो, दाढ़ी दूढ़ी कर दो। भाई सुनो घंटा लगेगा, नो लगेगा, मैं यार गलत बात है तेरी तो। इतना 3 हफ्ते में तेरे अंदर ने, मैं चल इतना बस सामान छोड़ केक लिया हूँ, छोटा भाई का बर्थडे आज। भाई गया भाई राजेंद्र केक वाला दूरा, केक एक नंबर का, सबसे बढ़िया कम रेट में बंदा केक दे, मतलब सबसे पसंद है इसके बंदे केक, इसे भी लेकर जाओ। तो फोन आया करना केक, वो बर्गर भी लेकर आने हैं। मैं चलो ठीक है, बर्गर बुर्गर भी ले आवांगे। इधर कस करा बर्गर बुर्गर, अपन लगी तो भूख, बर्गर रेडी खाए खड़े खड़े ना मुसक मुसक में भूख लगी। मैं तो रोटी राटी दूंगा, फिर इतनी देर में दलिया खा ले, रोटी तो खानी कोनी। पर तो कच्चा दूध पा के दलिया मैं सड़ सड़ पी गया गिलास। इतना अपना बग्गे कटिंग कुटिंग कराने वास्ते। घर फोन आ गया ना, जल्दी आज पापा आ गए, भाई भी आले केक कटाना है। मैं चलो केक कटाऊँ, फिर उसके बाद देखते हैं वहाँ। लग, सही को लग गया, सही को लग गया पापा, दोबारा तो लगा ना, दोबारा तो लगा। मेरे पोते का बर्थडे है आज। मेरे पोते। ले पकड़ा बेटा। ननद का गिफ्ट। ननद का गिफ्ट मत ले आओ। देवता ननद का गिफ्ट दो, ननद का गिफ्ट। या बैठी देख, छोटी ननद इनकी। पीछे आ। नहीं। अरे बेटी। नहीं। मेरे ननद का बर्थडे और सारे अपने अपनी जगह चल पड़ेंगे। इन्हें को काम कोनी, है नहीं? और बैठी देख पापा की परी, मम्मी का मगरमच्छ। ये हमारी मम्मी। पापा की परी, मम्मी का मगरमच्छ। हाँ, देख। ये हमारा मगरमच्छ आ गया, देख। पिंची, आ तेरी बेटी। पिंची भी मगरमच्छ है। हाँ। पापा का, मम्मी का तो देख लियो। हेलो बोल दे, बोलो। हेलो कर दे पापा को। फिर साइकिल लेकर आओगे पापा? हाय पापा। हाय पापा। अंग्रेजी में बोलना, हाय पापा। बुला ले, दादी केक खाओ। दादी केक खाओ। आज पापा बोल दे, पापा। हाँ जी। देख। अलग के देख सारे। इन्हें को काम है कोनी। देखिए। देख, देख, देख। अभी बर्थडे बोली बेटी। हैप्पी बर्थडे चाचू बोल।